हरिभक्त परायण व सरपंच लखुसिंग महाराज ये आपणेन मस्तच मस्त रे, मस्तच रे, मस्तच। भाई भाई कसे वेते। भाई भजा। कोनी, वोर मुद्दा पे एक भजन लिख। भाई भाई कसे वेते न एक मिनार माई ताडा तोडी वेगी। पण शेवट शेवट हा, भाई भाईच काम पडस। एक वात कहू। एकलो छी क कोई जगेम तारो र, एकलो छी क। हा, हा, एकलो छी कला। पॉइंट नोंद करे सरीको छ। हा, हा। आपण एकलेच छा। आना भी अकेला और जाना भी अकेला। वाह। आपणो कोई छेई छा दुनियार माई। कोई छे, कोई छे। फक्त। हे सोयरे धायरे संपत्तीचे लोक। निदानीचा एक। निदानीचा एकच पांडुरंगा। वाह। कोई छे तमार। कोई नहीं अपना। समज मना। समज मना, कोई नहीं अपना। अपना म्हणजे तांगडी कशेच महाराज लागला? तांगडी। निमतेंच हो। जत्रा करेन। तांगडीन बी रे दोन सोबते मा, कोई छे, कोई छे करन का प्रकार रातभर। कोई कोई छ आपल्याला। कारण ये हमार लकुसिंग सरपंचरे विषय प्रिया एक भजन लुचू अन वोरे बाद मा मार यूट्यूब पर भजन बखम से काही ये मांगरे छ, वंदुर सारू कार्यक्रम करेवाळो छू। पछ आपणो दुनियार माई कोण? कोई छे। न पिसा, न आटला, न गाडी, कोई छे। विठ्ठल महाराज को, एकला मार दीची जावर। वा, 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 वा। ई मार पत्नी छ। कोई छे कस्ता। अब काय काय मरा काय आपके जे काय करा आप? काय करेल साहेब? आप देखनी तार तू। काया नगर का सौदागर तुझे अपने वतन पर है जाना है। तू काया नगर का सौदागर तुझे अपने वतन पर जाना है। तू काया नगर का सौदागर तुझे अपने वतन पर जाना है, तुझे अपने वतन पर जाना है। एकलो छी क कोई जगेम तारो रा। एकलो छी क। ये मुद्दा पर या भजन। भजन आगलो महाराज काही बोलो और पाठीशी काही भजन बोलो, ई कवीन कळी चाय। कारण वो राष्ट्रीय करतानी का पटापटान को। मस्त कोनी बापू, तू लार लार नगरी के नाको आव। आप काय टेकडा चढायची, गटला चढायची देतात तू। महाराज भरभक्कम छ। अच्छा। पण 8 तासच काढते आहे की मी वळी तास दिले जाव। तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पर जाना है। पण तारो कुण छे दुनियार माई? माताजी कहे बेटा मेरा। वाह, वाह, वाह। पिताजी कहे बेटा मेरा, बेटा मेरा, बेटा मेरा। ए बोला। ना माता का, ना पिता का, ना माता का, ना पिता का। ए मेरे भाई, हाँ, बोला। ए सरपंच साहेब, हाँ। ये तो जन्म देने माताजी कहे बेटा मेरा, वाह, वाह। पिताजी कहे बेटा मेरा, हाँ। ना माता का ना पिता का, वाह, वाह, ये तो जन्म देने का नाता है, तुझे अपने वतन पर जाना है। काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पर जाना है, तुझे। कुण छ तारो? एकलो छी क कोई जगेम तारो? एकलो छी क। एकलो छी तू। अरे बाबा। पत्नी कहे पति मेरा, पति भी कहे पत्नी मेरी। ना पति का, ना पत्नी का, ना पति का, ना पति का। ए मेरे भाई, हाँ। फिर क्या है? हाँ, देख रहा। ये तो, ए विठ्ठल महाराज, हाँ। ये तो शादी करने का। पति कहे पत्नी मेरी। वाह, वाह। और पत्नी कहे पति मेरा। वाह। ना पति का, हाँ। ना पत्नी का, वाह, वाह। ना पति का, ना पत्नी का। ये तो शादी करने का नाता है तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है। कोनी छ तारो? हाँ। करण सरपंच को, एकलो छी क। कोई जगह तारो रे। एकलो छी तू। आवनी। आजी, हाँ। कुण छ तारो? कोई छे। कोई छे चार? हाँ। कोई छे। भाई कहे बहन मेरी, बहन कहे भाई मेरा, ना भाई का, ना बहन का, ना भाई का, ना बहन का। फिर क्या है? हाँ, देख रहा। ये तो राखी बांधने का। भाई कहे बहन मेरी और बहन कहे भाई मेरा, भाई मेरा। ना भाई का, ना बहन का, ना भाई का, ना बहन का। ये तो राखी बांधने का नाता है तुझे, अपने वतन पर जाना है। तू गया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पर जाना है। मामा कहे भांजा मेरा, मामी भी कहे भांजा मेरा, भांजा मेरा, भांजा मेरा। ना मामा का, ना मामी का, ना मामा का, ना मामी का। क्या है? हाँ, देख रहा। ये तो लड़की देने का। कैसे? लष्कर। हाँ, हमने कनेती प्रेम द्याव हमारो लष्कर भिया। महाराज चको तम भी सुंदर असो पवारा महाराज आपणे सरपंच साहेबेर विषय लिदो करतानी 51 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद। शेवटेरो कडवो छ महाराज। कबीर कहे कमाल मेरा, कमाल कहे कबीर मेरा, ना कबीर का, ना कमाल का, ना कबीर का, ना कलाम का। ये तो हरि गुण गाने का। तू गया नगर का। जगेम कोई छेचा। ये तो हरि गुण गाने का नाता है। करन मन कळजे कंती प्रेम द्यावा हमारो लखू सिंग महाराज आणि व सरपंच येंदूर सामुती 101 रुपया पारितोषिक मळो। भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपस्वी रामराव महाराज, याडी जगदंबा, ओन हरो भरो रकाडन नवीन वर्ष शेरोज सुखेर माई जाव। हव। भक्कम सरपंच देखो, भक्कम पोलीस पटलिया देखो, पण खरोखर के जाऊ, तार मुंडे पुरता कोनी केरो, तार सरीको सरपंच कोनी देखो। भजन बोलेवाळा बोलू करस। केरी तेरवी रो, वो तान देख कोनी, वो तान बोल कोनी, वो सके दकेर विचार। पण आसो सरपंच देखो छो, अरे भजन आताणी बोलस। गिराईक करल पहिले। कन्यती प्रेम दाळ हमारो विठ्ठल महाराज, तमार पत्नी मार मामी, तो पवार छेनी, मारी याडी पवारेर बेटी छ। जे पवार छ जु मामा, जे राठोडा जु भावकी, मार भावकी तो एक वेळा दिनोन कच बस बेसगो। अब तीजेर बोल कच, लेंगीर बोल कच, होळीर बोल कच, पण भावकी वन विषय कच। करन मार मामी माजी सरपंच येंदूर सामुती खरोखर आपणो दुनियार माई कोई छेनी। 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। बिचारी चाया परारी, बाटी खरारी, हा? पच काई 10-20 रुपया लबाडी बोल दिने तो काई होगो? अब 20 रुपया दिनीच मग 51 के नाको, काई फरक पडो? परभाती जातू जातू देणार। एवढी पडेच महाराज। करन असो एक आमार सरपंचेर विषय पर्या पोवाडा मार माते पर्या बेटो। आणि उत्तमनेन म सादर कीदो। विषय असो छ की जिंदगी एक किराए का घर है। हाँ, एक दिन तो निकलना पड़ेगा। हाँ। काई करिया? काही लोक सरपंच साहेब समाजेप बोल केरेच। एक भजन समाजेप लेलो छु। समाजेप ल, पच लेंगी ल महाराज, पच नाचेर लेल तो नाचते आहोत काय पण? असं? से गीत लेल। हा। जतन करो पाच वात आंग बढियो। बातू बढियो। बातू पडियो छ क बाजू काढियो? बाजू काढियो। ये काई क्यों करे? यूट्यूब पे सब वो मांग रहे छे नी। जतन करो पाच वात आंग बढियो। तम मारवाडी मामा रे दी बाजू काढियो। वा वा। तम मारवाडी मामा रे दी बाजू काढियो। जणू भिया को सुतो तारो लोई आब तरी जगा। तारे धोळे धजान डाग मत लगा। अरे हम कुण छा? हमारो इतिहास काई छ? कदाचित तमार भी परिसरे माई गोर सेना गोर शिकवाडी छिचावर वियच। हा, वो लढरेच। लोई सर लढरे छे नी। पण हम धान खारेचा धनीरो अन गीत गाते हिंडाचा वीरा। पण कती कती हमार सरपंचेन वाटिये, हमारी दुकानदारी असी छ। हमारी दुकान, हमेन जसो माल वकच, वसो हम माल वेचाचा। बुमलाई वेचते आहोत, झिंगाई वेचते आहोत। असो। महाराज नेहमीच वेचच। बुमला झिंगा धारदा गे। तारीख न लागी। अरे वो मारवाडी बामणेर विचार मातेर माई लो। ओंदुरी बाई जर आशाती रेगी तो काई खावचो? खाणो आचो। आशाती रेगी तो? हा। ओंदुर बाई? हा। बदाम मांगच। बदाम। सेब मांगच। सेब। काजू मांगच। काजू। अंगूर मांगच। अंगूर। अंजीर सुद्धा मांगच। ओंदुर आंगळे हुंडायला छोडका। देखनी। काजू। चिक्कूर छोडका। अरे वा वा, सेपेर छोडका। सेपेर छोडका। संत्रार छोडका। संत्रार छोडका। आचे छोडका पडेरच ओंदुर घरे हुंडी। ओंदुर घरे हुंडा। आणि आपणे घरे हुंडी। आपणे घरे हुंडा। आपणे घरे हुंडी छोडका रच। कसे? कनी र? केतो जोन दर्शक। बायलरेर हाडका। कुकडीर पकोडा। माछळीर छोडका। हा। जसो खारे वसो फेकरे। बस काय? वर सर आचो खाव, आचे विचार लो। वारे बाबा। संत महात्मा को, म कोनी को, शुद्ध बीजाच्या पोटी। हा, फळे रसाळ। फळे रसाळ गोमटी। वारे बाबा। शुद्ध खाव, शुद्ध रो। वारे बाबा। पण आम शुद्ध कत खारे छा? हो, हो। तमार गामेर माई। हा। व्यापारी आतेज भी है। वाह, वाह। सेब लो सेब। अरे ले लो भैया सेब। अरे भैया जान दो, उधर जान दो। एक कोराव छ, अंगूर लो अंगूर। हाँ भैया। ले लो भैया अंगूर। हाँ, उधर ही जान दो भैया, जान दो। परबाती एक दूधेवाळो आवच, घ्या दादा दूध, घ्या दूध। हा, नाही पाहिजे आम्हाला। अरे महिन्यावारीन पैसे द्या। नाही पाहिजे तरी जाऊ द्या तिकडे। पतंजली तूप। हा, जाऊ द्या तिकडे। आणि एकच कोरेन आवाज दे। हा, बोंबील घ्या, बोंबील। येऊ द्या इकडे, येऊ द्या, येऊ द्या। मासळी डाला वाळेन येऊ दे। येऊ द्या इकडे। बोंबला वाळेन येऊ दे। हा, बरं। आणि दूध जाऊ द्या कस पलीकडे। पछ हमनेन खायरो कळरो। कळरोच काई। तम मारवाडी बामणेती बाजू काढो छो। अरे बाबा। पण वो विचार तमार कन लागेवाळ छ। साव सर। रातभर मावच विचार। मारवाडी गाडी भेर छ। हाव नी। पण डायरेक्ट कत धासू जू? वर बालाजी। डायरेक्ट। बालाजी। डायरेक्ट बालाजी। वाह। हा। जावच नी बालाजी, ये बी पोरा। आणि हमार गोरमाटीरी गाडी। शिर्डीना। पोहरादेवी जावच, पण पोहरादेवी परती बी। शिर्डी। उदे। सैलानी। उदे। दत्तागुरु कना। हा। ओ, तिन्ही चारी जागे फरच, पछ जावच पोरा। हा। एवढी चारी धाम करलं तर पछ जावच पोरा। अन बापून कच बा धनी, हा। बा धनी, आबे लगच कच गोतो नी। हा बा। अन बरकान कच राम राम महाराज। कारण जतन करो पाच वात, वो पाच वात के जाऊ छु। हाव। पेल वात सरासेरो देव एक रे। हमारो कसो वेरो सरपंच, हित पर न मोतवर। वा। हित पर। पर। मोतबर। मोतवर। वा, वा। हनु मार घरे माई वेगो एकदम। तारी घरे वेगो काई? दुसरेर वात काई को? तेजब मत केतो जोनी। मार घरेवाळ केरी, तू भजनच करीच। हा, हा, हा। तू भजनच करीच। हा, हा। नको भजन काई फुकट कररो? हा, हा। 7-7 हजार रुपया रोज। होते। फुकट तोडाय कररोच भजन। बरकान केरो घरे बाई। आजेती क लागो भजन तार सामून, खेती बाडी क लागो मार सामून। वा। दोई जणार माई पार्टीशन पडगो, केपर बोल रे? हा, हा, हा। हित पर मोतवर। मोतवर। हावनी। ज्यादा 4-5 एकर जमीन छ, जास्त जमीन छेनी सरपंच। हा। 15-20 हजार रुपया पेरणीन दगा दिनो। वा। आंध्रा सामू भजने। चलेगे। बाई हुशार। हावनी, बाई हुशार छ। मातेती पेरणी किदी। हा, हा, हा। नागरण वकरण करनाकी। हावनी। काडी कचरो। पीळ नाकी। पीळ नाकी। हा, हा। पडो रोयणीरो आसाडेरो पाणी। पहिलोच पाणी। गी मंठाना। हा, हा। दी पराठी लाई बिट्टी। बिट्टी, बिट्टी। बिट्टी सिटी मार दे करन एक मुंगेर बॅग वटा लाई। 5 किलोर बॅग ले। बराबर बाई लावगन करनाकी। 4 फुटे। सरकी टोचनाकी। हावनी। अन पंचमी कनेसी आवगी वर मुंगई जमगी न पराठी जमगी। वाह। मार बाई। मार बाई। येटाळी येटाळी फर। वा, वा, वा। येटाळी येटाळी फर। बरकान कर। या, बाई जुगाव। हो। मारो महाराज घर कना आव। कना आव। म्हणजे ई घर कना आव आणि कना वावर तर काढू। वा, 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 वा। आयो महाराज मग। हावनी। अतरा दूरेती बर काही। हा, हा। ए बेरो। ए बेरो। मार मन मालम मेरो कतराक दनेर हांगोळी छेनी। हावनी। अन मन केरी ए बेरो। ए बेरो। मको काही वेगो। घर जाया जन जाया कला पहिले खेतारी देखला। वा। अब खेतेन तो गे तो गे। हावनी। अब बाईर जात। हा, हा। लार लार रेणू। हावनी। माटी आंग आंग। हाव। पण मार बाई भुशान आव। हा, मीटर फरको। मार बाई काई किदी, मग पाडे आवडा माटी लार लार। हाव। पण मार बाई टुटू टुटू गांगा। बावली धुरिया जान पग मेले। हाव। पराठी हेट। हा, हा, हा। अन मूंग, हा। अन वटाच पडी गई। वा। गिल्याची नागिन निघाली। नागोबा डुलाया लागला। हळस खाऊ फळस खाऊ करी। वा, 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 वा। आब गाळे एक छोरीर वाया। हाव। मुंग निपटावच रे माणिक महाराज। वा। मक लागो, मनक्यारो नाम कोनी लेणो, हा। मुंग हालच करन कच। और मूंग जमगी नी। हावनी। हाव। मूंग हुकुम जमगी। नको, देख, देख। हा, हा। तोन अभिमान आवगो। आवगो राव। देवेन देतू आवच। होटो लेतू। होटो। लेतू आव। काई लेतू आय नी, देतू आय नी करा। हा। आधी निधी फळी सुकागीच, सवारेती तोडणो सुरू करू। हा, हा, पूजा करू करा तोडे सुरू। हित परन मोत वरन। परा ओर मुंग देखन घर जाय। हा, हा। असो पडी झडी। हा, झडी। 15 दनेर पडी झडी। वा, वा, वा। आणि 16वे दन झडी उगडी। हा, हा, हा। आणि पच म वन के लागो। हा। मन बेरो किती नी। वा। पच म वन केला, ए बेरी। ए बेरी। ए बेरी। ए बेरी। ला काई वेगो? चालनी तार मुंग देखेन जावा। हा, हा। वो घरच वडक लिदी। हा। 15 दनेर झडी पडीच। हा म्हणे। ये झडीम तो वेगी एक लागो। हा। वावरेम गे। हा, हा। वर मुंग। मुंग। वर मुंग। हा, हा। नात्या, पोत, गन, गोत, लेन लट सुती। असं आहे सुरेशदा। मको देवेन तोन कोतनी, देवेन देतू आवच, होटो लेतू आवच। जा कला मार मुंग। हा, हा। याडिये पराती। पराती। याडिये पराती। याडिये। ई एक एक दांडा 16-16 बुंडान झुंडार झुंडार कला। मको देख, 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 देख। हा। काई देखेल छेनी कलागो। हा, वा। आपण सीता देवी कर जाऊ, वा। तर सवारती विणो चालू। हावनी। हित पर मोत वर। पराती देखन घर जाय। हा, वा। सवा मिनार पडी तावडी। काय? कतरा मिना? सवा। सवा मिना तावडी पडी। हा। अन गे वावरे। हा। पराती। पराती। याडिये पराती। हा। हमने दोई जणान देख लिदी, चंडी पच उबरगी। बरसे दनेरी कोट दवारी, माणिक महाराज तोन मेरिया, उसना वदारी काड तारी, दिनी येन ईरिया, हर्रो पालो देख ताणी लांबे सोगे गेरिया। के नाही वचन? असं आहे मग ते सुरेश भाऊ। हित पर मोत वर। ई गत हमार वेरी। हम धाटे हिंडाचा, हम भडकते हिंडाचा, हमारे पुढे पाट, मागे सपाट वेरोच रे भिया। वर सारू ध्यान रखाडो। हाव। मेहनत याडी बाप कर करन मरगे। ई भजन यूट्यूब पे प्रेस करन पलटी माररो छु। काई रे पच वाचावन आरामेती। हा, वाच रे। महाराजेन आयु बहुमान लक्ष्मीबाई अंबादास पवार येंदु सामती 21 रुपया, बेबीबाई कैलास राठोड राहणार काटोडा तांडा येंदु सामती 21 रुपया, सकुबाई संजय पवार येंदु सामती 21 रुपया, संजय अंबादास पवार येंदु सामती 21 रुपया, पायल संजय पवार पोती येंदु सामती 11 रुपया, बालाजी संजय पवार पोतो येंदु सामती 11 रुपया। काय छे? विहान संजय, विहान संजय पवार पोतो येंदु सामती सुद्धा 11 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ आयु पारितोषिक। और साथोसाथ आयु बहुमान महाराजेन दिलीप अंबादास पवार येंदु सामती 11 रुपया, संजय अंबादास पवार येंदु सामती सुद्धा 11 रुपया, लखन दिलीप पवार येंदु सामती 11 रुपया, बेबीबाई दिलीप पवार येंदु सामती 11 रुपया, सकुबाई संजय पवार येंदु सामती 11 रुपया, अंबादास पवार येंदु सामती 11 रुपया, येंदूर पोती पोते सामती 11-11 रुपया कर। प्रत्येके सामती 2151 11 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद। याडी बाप खूप मेहनत करत छे। याडी बापे पर लक्ष रखाडो। हा बा। बरी ताकत बापेरे गोरिया बा। भरी ताकत बापेर गोडियाम। वा। कई दन काढे? डुंगर दडियाम। डुंगर दडियार माई दन काढेवाळ ये बेटे रे। वा, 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 वा। हा, वा। तावडेम काम किदे मरी कोनी छोटी। जाडी जाडी धोती पेरे, बारीक साडी गंजी। मळी। हा, हा। जाडी जाडी धोती पेरे, बार कसानी बांडी। अबेर धोती। हा, अबेर धोती। पेनार धोती। पेनार धोती। बदल। छेनी। पेनारी धोती। हा। नागमणीरी वेटी रे माणिक महाराज। जत बळती ती। वतच वला जाती ती रे माणिक महाराज। वो धोती। हा बा। अब ये पॉलिस्टरेरी धोती। हा, तेती औंढा देखल कतेती। अंगार काही लागो तो वो आवच हेटेती गोळा वेती। वेती, वेती रे। अतरा बदल वेगो। हा बा। और शारू? हा नी। वो दिन याद करो, हमार बाप दादा कसे काळ काढे। वा रे वा, वा, वा। कु खादे, कु रिदे। हा बा। केते ते वो। बेटा, तंग के खाना लेकिन मंग के नहीं खाना करन को। मांगन मत खाओ, तंगन खाओ। वाह। एक भी गोरमाटी मांगन खायनी। हा। फक्त एर मासा खाओ। काय वशा? हा, तमन लखपती छो। काय म्हणजे लागलं बापू। मर्दानी रमती रमे। वा, वा, वा। कुस्ती, कुस्ती, कबड्डी, कबड्डी, चिलपट, चिलपट, खो खो। खो खो। मर्दानी रमती। अबे रमती। हा। आवडा को चेंडून बुरको। ए, हनू मत करे बापू, चेंडू तो भारी इज्जत रखाडो था। आवडा को चेंडू। आवडा को चेंडू। ओर लार तीन दांडू। ओन रमेवाळ 11 गांडू। रमती रमे ये, ये बेटे वाघ। वाघ। कुस्ती, कबड्डी, चिलपट, खो खो। ये बेटे तो कोण वाघ? हा। आणि तार दिल करी साळ्या। हा? ई रुंगळा। तावडेर माई काम किदे मळी कोनी छंडी। वा, वा। जाडी जाडी धोती पेरे बार कसार खंडी। छेनी फ्रीज पाणी पीदे घडिया म। हा, बाई धन काढे डुंगर दडिया। दडिया म। आजो याडी बापे सारू, हा। जीव म याडी बापे ज्यादा बोलू छु। छजाबर सर्विसेप लागे। हा, हा। सरपंच, हा। छजाबर सर्विसेप लागे। हा। याडी बाप खुशी आमना रे। वा, वा, वा। पण छिजावर काही किदे। हा। भूल गे जवान सारी गाई। ये भूल गे जवान सारी गाडी मारी माय, करन वेला बड़ रे बाप याडी माय। भूल गे जवान सारी गाडी मारी माय। अरे करन वेला बड़ रे बाप याडी माय। आता बेटे जे कोण कळजा केर सोई छ, आणि केर सोई छे। वा वा। केर सेवा छ न केर छे। हा। आता छ महाराज सेवा। आता सेवा विशी केर गरजच छेनी महाराज। ये मुचेवाळेर खूप सोई छ। हमनी देखनी कसे गाल चळका पाड रे, गळ गळ कर रे जोर का। जसो कादर खाना दिखारो। देखनी मुंडी कस हाल री जा बीबी। अन आता सेवार बाबतीम काही केर कामच छे। गरजच छे। आतेरी बोडी सेवा करच कच याडी, याडी, याडी। बेटी बेटा रांग बोडीर सेवाच कचात। उदे। बेटी बेटा रांग सेवा। हा। आतेरी बोडी। आतेर बोडी। समी सांज असे असे भाटा जमा कर कर मेलमेलीच कच। भाटा? कसे? अरे मारे वाज के रोज काय? हा। सासू ससरेन घस घस, घस घस हांगोळी करायचा। नी महाराज। भाटाती घस तो मरा आतेरी बोडी। हवनी। धने कमाल वेगी। आजी आतेरी बोडी। आजी बोडी। रातेर उठन 4 वाजता आधो आधो किलो टोपरो गाळन मेलतच कच। अन काही कचो? सासू ससर निंदे म सुतेरच। हा। हाळे अशी सासू कन जावच पगे साम। ए मा। ए मा। ए मा। उठ। उठ। मुंडो धो। मुंडो धो। अरे मली धोखो। देखनी आतेरी डोकरी। हा। देख आतेरी फेट्या। दादा लटवेरी। एकच दकारीच मन फेट्या वाळ भाऊ। हा। से साडी वाळीच। ससरेन बी कचकचवा। ससरेनी कच। वडारी। हा, वडारी। उठ। उठ। हा। पच मुंडो धोन पहिले मली धोखो। ससरेन कचकच। रोरोन, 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 हांगोळी करावच कच आतेर बोडी। आतेर बोडी। विठ्ठल महाराज फोन केरो तो आम्ही। रोरो, रोरोन हांगोळी। रोरोन, रोरोन हांगोळी करावच। हा। पण कना? सासू ससर सीधे वे जाव। हसरीच पण नव्हतं। बरोबर छेनी वंदो। कारण आज जो कर्मचारी लो कर्मचारी विनंती करू छु, भुलो मत। याडी बापेना भुलो मत। हा। काय करे महाराज, भुलेर कारण आरो छेनी। चुकी आणि बेसगीन माते। असो? चुकी। बेन याडी बापेर कृपा छ, कधी गाडी तरी काहीतरी लको। मातृ पितृ छाया। याडीर पुण्याई, वा, वा। मार बापेर पुण्याई, मार दादार पुण्याई, येरो दादारो आशीर्वाद, दादीर आशीर्वाद, हनु कोनी लकरे। हो, हो। आज एक जवान गाडीत काही लकरे। काही लकरे। तूफान आ रहा है। ऍक्सिडेंट करून लारती लक मेलोच, आप तूफान ऊपर जा जा रहा है। लकेरोच कडरो कोनी। वा रे बाबा, देख रे लाउडस्पीकर पीकरे वाळो भिया। हाव। लकेरो कडरो कोनी। हाव। लकेर करी चाय। वा वा। एक ट्रॅक्टर लिदो सरपंच एक माटी। हाव। ट्रॅक्टर लिदो। वा, वा। वो ट्रॅक्टर लक मेलो, हीच खरी दौलत। वा, वा, वा। हीच खरी दौलत। दौलत। हाव। आणि 15 दने फायनान्स वाळा आताणी वटा लेगे। काही करा दौलत। सायकल लक मेलो एक को। हा। देखो मगर प्यार से। वा रे बाबा, देखो कला को। देखो मगर प्यार से। दोई टायर पंक्चर, काही देखो। अरे बाबा। कारण ए जवानो, हा। शेवटेर भजन केरो छू, याडी बापे पर लक्ष रखाडो। भूल गए जवान सारी गाड़ी। लोकुरे वावरेम याडी लार लार धाटी। वेळ कोनी मळी घर। हातेम खाती जारी वाटेती बाटी। वा, वा। पण वो तो समय। आबाळ गर्ज मेघ वर्ष, आबाळ गर्ज मेघ वर्ष, तोन गोकी गोकी हिंडी याडी झडी मा। करण वेला बररे बाप याडी मा। करण वेला बररे बाप याडी मा। ए जवानो, ए जवानो, ध्यान रखाडो रे, ध्यान रखाडो रे। आज ये परिवारे माईती बाप चलो गो, लारी याडी रेगी छे, याडी रेगी छे। भूल गए जवान सारी, सारी। याडी बापेर माई वेला मत पाडो। हमारा सरपंच साहेबेरे पाऊले पाऊल देताणी एक भजन आणि दुसरो भजन याडी बापेर बापतेर माई लिदो। एरे बाद मा आपणे गामेर मा एक कवी आमेलो छ। वर सुद्धा आणि विशेषतः म भजन बंद न करे वाळू सरपंच साहेब, पण कुंडार तब्येत बरोबर छेनी, तारेम बी वजाय, मारेम बी वजाय, वन दम छेनी। आजी आपण पब्लिक जर बेसन रही है, तो रिटर्न मा तीसर फेरी बोलियो। आजो, आजो।